नेक्स्ट लेवल दा कमेंट मिगी पैह्लें गै आई चुके दा, शायद वेट करा दे हे। ते बहुत बहुत शुक्रिया, तुस साढ़ी जेह्ड़ी लाइव ऐ उसदा वेट करदे ओ। नाजिया तबस्सुम जी, बहुत बहुत thanks थुआढ़ा कि तुसें सानूं ज्वाइन कीता। ते में तुसें इक गल्ल सनां कि नाजिया तबस्सुम जी जेह्ड़े हैन, बहुत ही नेक दिल इंसान न ते मेह्नती बी हैन कि बड़ा ज़्यादा स्ट्रगल करा दे न अपनी लाइफ च, ते भगवान इ'नेंगी जेह्ड़ा ऐ ओह् कामयाब बनाए, ठीक ऐ। ते इसदे अलावा नाजिया तबस्सुम जी सिंगिंग बी करदे न। फिलहाल में अपनी गल्ल करां ते आर्टिस्टिक रिदम जी, रितिशा राजपूत, अशोक कुमार, प्रणव, हैलो जी, हैलो। ते में तुसेंगी सनां, मेरा लाइव आने दा मेन मकसद केह् ऐ कि मेरा जेह्ड़ा यूट्यूब फैमिली ऐ, जिसदे तुस मैंबर्स ओ, ते उसदे उप्पर जेह्ड़ा ऐ कि बस बड़ी जल्दी सिर्फ 22, मींस 22 नंबर घट्ट न, 22 मैंबर घट्ट न, ते फिर साढ़ी जेह्ड़ी फैमिली ऐ, यूट्यूब फैमिली, ओह् पुज्जी जानी ऐ 70K। ते उम्मीद करना जे तुस अगर इस फैमिली गी अपने परिवार च होर बी लोक जोड़ना चांह्दे ओ, ते इसगी जल्दी जल्दी कंप्लीट करो, क्योंकि में ऑलरेडी जेह्ड़ी 70K celebration दी जेह्ड़ी वीडियो बनाइयै रक्खी दी ऐ, ओह् बी थुआढ़े लेई सरप्राइज ऐ। ओह् वीडियो में अपलोड करनी ऐ जि'यां कि 70K होंदा ऐ। और तुं'दे चा केह्ड़ा केह्ड़ा बंदा जेह्ड़ा अपने फैमिली दा फोन हून सब्सक्राइब करने आह्ला ऐ ते बैल्ल आइकन प्रैस करने आह्ला, प्लीज मिगी कमेंट करियै जरूर सनाएओ। थुआढ़ी फैमिली च जेह्ड़े फोन नेईं हैन सब्सक्राइब, प्लीज जल्दी कोला जल्दी, थुआढ़े अग्गें पिच्छें कोई फोन पेदा जेह्दे पर मेरा यूट्यूब चैनल सब्सक्राइब नेईं होए दा ऐ, ते ओह् प्लीज सब्सक्राइब करी लैन। मम्मी दा, पापा दा, भैन, भ्राऽ, दादी, दादा, जेह्दा बी फोन ऐ, सब्सक्राइब करी लैन, ठीक ऐ? ते जल्दी थमां जल्दी कंप्लीट करने दी कोशिश करना, फिर थुआढ़े लेई में सरप्राइज वीडियो, ठीक ऐ। ते एह् साढ़ा परिवार जेह्ड़ा दिन ब दिन बधदा जा करदा ऐ, ते बड़ी अच्छी गल्ल ऐ। परिवार जेह्ड़ा बड्डा होऐ, ठीक ऐ, इन्ना अच्छा होंदा ऐ, क्योंकि ज्वाइंट फैमिली, जि'यां आखदे ना, ज्वाइंट फैमिली, ते एह्दे च खैर पापुलेशन बधने दा कोई नुकसान निं ऐ कि जिन्ने परिवार दे लोक होङन ते अस आपे बिच्चें गल्लां सांझी करी सकने आं। कुसै दी कोई दुख तकलीफ होऐ ते अस सांझी, कुसै दा जन्मदिन होऐ जां कुछ होऐ, अस इक दूए गी विश करी सकने आं। कुसै दी कोई परेशानी होऐ ते अस ओह्दे लेई जेह्ड़ा ऐ दुआ बी मंगी सकने आं, ठीक ऐ। ते फिलहाल तमाम जिन्ने बी मिगी इस बेल्लै लाइव दिक्खा दे न, उं'दा सारें दा बहुत बहुत धन्नवाद। ते में इक बारी फिर आखना कि प्लीज जेह्ड़े बी चार सब्सक्राइबर होर होंगे, thank U so much जी, बहुत टी सीरीज, बहुत बहुत शुक्रिया। बावे तुं'दे 10K million subscribe बनाए, thank U so much जी। दीपा बिस्ट जी, बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा। ते फिलहाल जेह्ड़ा ऐ, 22 जेह्ड़े ऐ, 22 जेह्ड़े ऐ, ओह् घट्ट न 70K कोला, ते में चाह्न्नां कि जल्दी चलो। मैंने सारे आईडी से सब्सक्राइब कर दिया, thank U so much जी रितिशा राजपूत जी। ते फिलहाल जिं'दे कोल इस बेल्लै अग्गें पिच्छें कोई बी फोन पेदा, ते जल्दी थमां जल्दी 70K complete कराओ, ते ताकि अस वीडियो जेह्ड़ी ऐ, सैलीब्रेशन वीडियो, ओह् पाई सकचै। और थुआढ़े परिवार च 22 लोक होर ऐड होने आह्ले न, ते कोशिश करो थुआढ़े परिवार दे गै लोक ऐड होन। भाई, I am your biggest fan from Jainipur Colony, thank you so much जी। आरव शर्मा जी, बहुत बहुत धन्नवाद जी थुआढ़ा। ते होर कौन कौन अपने फोन चा सब्सक्राइब घर आह्ले दे फोन चा करने आह्ला? मॉम कैसी हैं आपकी? शुभम बलोत्रा जी, मॉम ठीक न, थोह्ड़ा हाले दवाई शवाई चला दी ऐ, सब किश चला दा, ठीक ऐ। बस तुं'दे लोकें दी दुआ ऐ, ठीक ऐ। बस इ'यो दुआ करेओ कि बस मम्मी जी जेह्ड़ी ऐ ना, ओह् जल्दी कोला जल्दी ठीक होई जान, ते फिर में मम्मी कन्नै जेह्ड़ी ऐ इक अच्छी वीडियो थुआढ़े लेई लेई आवां। ते फिलहाल एह् ऐ कि उं'दी दवाई शवाई चला दी ऐ, ठीक ऐ। ते बस इ'यो दुआ करेओ यार कि मम्मी जेह्ड़ी जल्दी जल्दी रिकवर होई जाए ते थुआढ़े लेई अस मज़ेदार हस्सी आह्ली वीडियो लेई आचै। ते फिलहाल 70K complete होने गी 22 घट्ट हे, ते कौन कौन अपनी फैमिली दा हून करने आह्ला ऐ? आज हो जाएंगे आप। हाँ, नमन गुप्ता जी, बहुत बहुत शुक्रिया। आज तो हो जाएंगे, मगर मैं चाहना कि जल्दी कोला जल्दी होन, शाम तक 10 फ्रेंड्स ऐड कर देना। ऋषभ राजपूत जी, बहुत बहुत शुक्रिया जी। फिलहाल कोशिश करो कि जल्दी थमां जल्दी, क्योंकि वीडियो जि'यां कि तुसें आखेआ, में पैह्ले दी बनाइयै रक्खी दी ऐ, 70K celebration दी इक छोटी क्लिप ऐ, जेह्दे बिच में अपनी यूट्यूब जर्नी दे बारे च सनाए दा कि कदूं में अपना यूट्यूब जेह्ड़ा स्टार्ट कीता ऐ ते अज्ज किन्नी तरीक ऐ, और कदूं कदूं मेरे जेह्ड़े हैन ओह् 10-10K जेह्ड़े बधदे गे न, ओह् सब ओह्दे वीडियो च दस्से दा ऐ। ते ओह् वीडियो में अपलोड करनी ऐ, ते फिलहाल जि'यां गै 70K होंदे, इ'यां गै अपलोड होनी ऐ। ते तां करियै में तुसें आखा करना, अगर थुआढ़े घर दे अग्गें हो गया सर 70K, हैं, सच सच सनाओ मिगी भाई, अगर 70K होई गेदा ते में तुसेंगी ओह् बस ओह् वीडियो में पाने आह्ला। फिर प्लीज तुस चैक करियै मिगी सनाओ कि क्या 70K होई गेदे न जां नेईं। डोगरी कल्चर 10K। भैया, आंटी जी को मेरी तरफ से गेट वेल सून। बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा। अशोक कुमार जी, हो गए, क्या बात है। शाम को फेसबुक पे लाइव आओ। ज़रूर ज़रूर जी, लाइव आगे जी। और मैंने क्या हाल है तुं'दा? आज हो जाने 70K। Thank U so much ji, astro Neha, my dear sister, बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा। ते बस मिगी लग्गा दा कि 70K होई गेदे न, होई गेदे 70K। बड़े सारे मैसेज आवा दे न मिगी। जोगिंदर शर्मा जी झिड़ी से, विश्व कुमार जी 70K, Insta पर भी लाइव आगे जी, रिफ्रेश करो, हो गया। ओके जी, बहुत बहुत शुक्रिया जी थुआढ़ा एह् गल्ल मिगी सनाने लेई। ते जि'नें बी अज्ज साढ़ा यूट्यूब चैनल सब्सक्राइब कीता ऐ अपने फैमिली दे फोन परा, ते उं'दा बी में तहे दिल कन्नै शुक्रिया करना। ते उम्मीद करने जे साढ़ा परिवार एह् दिन ब दिन बधदा जा और बड़ी जल्दी असें इसी 100K पजाना ऐ, जिन्नी थमां जल्दी होई सकै। ते इक रिकार्ड जेह्ड़ा जम्मू च कायम करना ऐ कि डोगरी बिच कम्म करियै, अपनी मां बोली डोगरी बिच कम्म करियै असें इन्नी ज़्यादा सक्सैस हासल कीती ऐ, इन्ने ज़्यादा फैमिली मैंबर्स अस कट्ठे होए आं। इक तरह दी साढ़ी यूनिटी दसदी ऐ, साढ़े डोगरे दी यूनिटी दसदी ऐ कि डोगरी बिच जेल्लै वीडियोज़ बनाई जाए ते डोगरे किन्ना ज़्यादा सपोर्ट करदे न। ते एह् गल्ल प्रूफ होई चुकी दी ऐ कि डोगरे बिल्कुल गै बहुत ज़्यादा सपोर्ट करदे न, ठीक ऐ। ते अंशिका शर्मा जी, thank U so much. ते डोगरे दी खैर गल्ल गै बक्खरी ऐ। ते इक चीज़ होर प्रूफ करनी ऐ कि जेह्ड़े लोक डोगरी नेईं बोलदे हैन ते उ'नेंगी एह् चीज़ जरूर सीख देनी ऐ कि डोगरी बिच बी तुस कम्म करी सकदे ओ। दूई गल्ल एह्, उ'नें लोकें दी बी इक मैसेज में पजाना चाह्न्नां कि भाई, गाली गलोच करियै कामेडी करने कोला अच्छा ऐ कि तुस साफ सुथरी कामेडी करो, ओह्दे कन्नै बी तुस सक्सैस हासल करी सकदे ओ। जरूरी निं ऐ कि तुस गालियां देइयै बी, मतलब कि खाल्ली होई सकदे ओ, ठीक ऐ। ते thank U so much जी थुआढ़ा, जि'नें बी अज्ज सानूं सब्सक्राइब कीता। ते फिलहाल में हून ओह् आह्ली वीडियो पाई लैं, ठीक ऐ। ते बड़ी जल्दी असें 100K complete करियै, ठीक ऐ, 100K complete करियै जम्मू लेई यूट्यूब चैनल, जम्मू लेई साढ़ा सिल्वर बटन जेह्ड़ा 100K पर आंदा ऐ, ओह् बड़ी जल्दी असें आह्नना ऐ। ते कोशिश थुआढ़ी इ'यै होनी चाहिदी, जेल्लै बी अस कोई वीडियो पान्ने आं, तुसें अगर दिलों अच्छी लगदी ऐ, कसम लग्गे तुसें, अगर थुआढ़े चेहरे पर हस्सी आंदी ऐ ना, ते जरूर उसी जेह्ड़ा ऐ ओह् सब्सक्राइब, सॉरी, शेयर करा करो, जरूर सब्सक्राइब करा करो, सॉरी, शेयर करा करो यार, ठीक ऐ। अगर तुहानू हस्सी आंदी ऐ, हस्सी आंदी ऐ, दा मतलब कि मेरी जेह्ड़ी कोशिश रौंह्दी ऐ तुसें हसाने गी, ओह्दे च में सक्सैसफुल रेहा। ते बस मेरा वापसी थुआढ़े कोला इ'यै रिवार्ड होंदा ऐ कि तुस इक शेयर देइयै जेह्ड़ा ऐ मेरे चेहरे पर बी स्माइल आह्नी सकदे ओ। जे में तुसें हसाने दा कम्म करा दा ते हस्सने दा मन मेरा बी करदा ऐ, ते में कि'यां हस्सां, ठीक ऐ। ते बस तुस अपना इक शेयर, इक कमैंट मिगी देई ओड़ा करो। खैर, कमैंट में सारे लाइक करना, ठीक ऐ। ते दक्ष ठाकुर जी, आप बायोलॉजी के सर हो? हाँ जी जी, बिल्कुल जी, में बायोलॉजी सर हाँ। Sir, I am subscribe your channel. Thank you so much ji. Party astro Neha ji, बिल्कुल जी, पार्टी जरूर करगे जी, ठीक ऐ, जेल्लै थोह्ड़ा जेहा कंडीशन थोह्ड़ी नार्मल होंदी ऐ, ठीक ऐ। फिलहाल थोह्ड़ा घर च तुसेंगी में सनाया कि टैंशन थोह्ड़ी चला दी ऐ, मम्मी बमार न, बस जल्दी थोह्ड़ी इ'यां रिकवर होंदे ना ओह्, ते जरूर पार्टी करगे, ठीक ऐ। ते केह् ऐ भाई, भाई अगली बार आप लाइव कब आओगे? अशोक कुमार जी, जरूर, बड़ी जल्दी लाइव आगे अस, होई सकदा ऐ रातीं गै लाइव आचै, ठीक ऐ। अज्ज क्लासां निं लग्गा दियां कि बर्बन गेमर लाइव जी, दरअसल साढ़े स्कूल बिच जेह्ड़े न ओह् PA1 periodic assessment first जेह्ड़े चला करदे न, ते अज्ज छुट्टी ऐ, कल पेपर, इक दिन छड्डियै इक दिन पेपर, ते अज्ज छुट्टी ऐ, ठीक ऐ। ते फिलहाल हून में थुआढ़े कोला में इजाज़त लैना, 100K भी हो जाना, टैंशन लैनी, क्या बात ऐ। ऋषभ राजपूत जी, बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा, ठीक ऐ। ते हून फिलहाल में थुआढ़े कोला विदा लैंदे होई ते ओह् वीडियो पाना जेह्ड़ी में 70K complete होने पर बनाई दी ऐ, ते ओह्दा पोस्टर बी में पाना। उम्मीद करना जे तुसेंगी जरूर पसंद आग। ते फिलहाल मेरी तरफा तुसेंगी जेह्ड़ा ऐ, बहुत बहुत शुक्रिया जि'नें बी सानूं कमैंट कीता। हालांकि कुछ कमैंट में पढ़ी बी निं पाया, ठीक ऐ, ओह्दे लेई माफी चाह्न्नां, क्योंकि इन्ने सारा प्यार तुस मिगी कमैंट राहें दिंदे ओ, ते इस करियै में सारे निं पढ़ी पांदा, बट में थुआढ़ा दिलों शुक्रिया अदा करना, ठीक ऐ। ते बहुत बहुत ज़्यादा शुक्रिया, क्योंकि मतलब कि मिगी इन्नी ज़्यादा खुशी होंदी ऐ कि डोगरी बिच कम्म करियै मिगी इन्ना ज़्यादा सपोर्ट मिला दा, ते में चाह्न्नां कि डोगरी दी बस अग्गें बधाना ऐ, ठीक ऐ, बच्चे बच्चे धोड़ी डोगरी पजानी ऐ। ते हालांकि में कामयाब बी होआ करना, ते डोगरी साढ़ी कोई माड़ी भाशा निं ऐ यार, डोगरी तुस बी अग्गें बधाने च साढ़ा साथ देई सकदे ओ। में खैर वीडियो बनाना, ठीक ऐ, अगर दिक्खो हर इक बंदे च अपना टैलेंट होंदा, ते अगर तुस वीडियो नेईं बनाई सकदे, कम से कम थुआढ़ा पूरा योगदान ऐ, तुस इस वीडियो दी अग्गें लोकें धोड़ी पजाई सकदे। जि'यां साढ़ी कोई वीडियो आंदी ऐ, तुसें अगर खुशी मिलदी ऐ ओह् वीडियो दिक्खियै, तुस अपना व्हाट्सएप स्टेटस पाई सकदे ओ, ते जां फिर कोई ग्रुप थुआढ़े होने, ग्रुप च पाई सकदे ओ, जां फिर फेसबुक पर बी पाई सकदे ओ, ठीक ऐ। ते हून फिलहाल में तुं'दे कोला इजाज़त लैना, ते ओह् वीडियो में जरूर अपलोड करना जेह्ड़ी कि में बनाई दी ऐ, ठीक ऐ। ते फिलहाल तुं'दे सारें दा शुक्रिया अदा करना, ते में थुआढ़े कोला लैना इजाज़त, ठीक ऐ। फिर मलाटी होग शामीं तुं'दे कन्नै, ते फिलहाल तुस बी इंजॉय करो साढ़ी वीडियोज़ दिक्खियै। जै डुग्गर, जै मां डोगरी।